इंतजार रहल पुदीना 2.0 के, लेकिन ओकरा से पहले आवत बा पावर स्टार पवन सिंह के नया गाना घाव दे देवी। ई गाना कब आई हम वीडियो में पूरा बतैले बानी, तो लास्ट तक बनल रही। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होगी तो सब्सक्राइब कर ली अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज पावे खातिर। पवन सिंह अब इतना एक्टिव हो गई कि 10 से 12 दिन में एक ना एक नया गाना दे देत हमें। पवन सिंह के नया गाना घाव दे देवी आवे वाला बा, जिनका राइटर नितिन निहाल हमें और म्यूजिक देले हमें प्रियांशु सिंह और गायिका पवन सिंह के साथ शिल्पी राज हमें। इतना ज्यादा एक्टिव पवन सिंह हो गए बाने अब की जवन पहले एक गाना लावे में 30 से 35 दिन लगा देत रहे, वो आज वहीं 10 से 12 दिन में ही गाना ला देत हमें। 10 दिन पहले पवन सिंह हरी हरी ओढ़नी देले रहने, वो गाना पूरे वर्ल्ड में 2 नंबर पर ट्रेंडिंग में चल रहा बा। अब बारी बा ई नया गाना घाव दे देवे के। आप लोगन एके कितना प्यार और सपोर्ट करेले उ देखे के बा। जवन हीरोइन झगड़ा के घर में डांस करे रहनी उहे ई गाना में बानी, यानी कि शिवानी राजपूत ई गाना में भी बवाल मचावत नजर आ रहल बानी। वीडियो कैसन लगन आप लोगन कमेंट करके जरूर बताई। मिली थे नेक्स्ट वीडियो में।